दिन लिकड़ते ए पी के आ जाओ, थोड़ी घणी तो शर्म आणी चाहिए। दोफारा हो रहा है इब, सवेरा रह रहे हैं। उड़ै जा रहा था डेरे में बाबा धोरै, उसने प्या दी। बाबा धोरै बैठण का रह रहा है, वे बाबे आप तेरे बरगे ऊदमाती ठा रहे हैं, जो अपना घर कोनी बसा सकते। अच्छा, यो आधा गाम ना गाम घर उजाड़े बैठे, वो बाबे सैं के? अर तन्नै बेरा है, ज्ञान की बात बताइए बाबे नै। जो तड़के ही उठते मूत मुंह कै लगा लें, वे किमे ज्ञान की बात बता सकै हैं के? मैं सारी बात सुण लूंगा, मेरे बाबे खातर कुछ नहीं सुणूंगा। तन्नै बेरा ना उसनै के कही है मेरे तै आज? न्यू बोल्या, जेठा तेरा छोरा होणा चाहिए, तेरी लुगाई है ना पेट से है। तो मेरी बात कान खोल के सुण ले, मन्नै चाहिए छोरा जेठा। जे पहले छोरी होगी ना, सात छोरी होंगी अपणै, सात। ये मूर्ख आली बात ना करया करो, छोरा छोरी भगवान की देण हो है। मैं के आप तै बणाऊंगी के छोरा ही होवेगा? मन्नै नहीं बेरा, तू चाहे किम्मे कर, जंतर मंतर पढ़, लेकिन मन्नै चाहिए बस छोरा। या बात तन्नै खुद तै सोचनी चाहिए। जै वे बाबे घर बसता देख के राजी होए ना, तो न्यू बतावें कि बेटा छोरा छोरी में कोई फर्क कोनी होता। तेरे बरगी रांड है ना, घर नहीं बसाया करती, जो मर्द की एक ख्वाहिश पूरी नहीं कर सकती। कसूती ख्वाहिश ले रहा है पूरी करवाण जोगी। वे बाबे अंतर्यामी कोन्या जिन्नै एक रास्ते बोल के। अरे गाल में तमाशा दिखाणा जरूरी है। तू के चाहवै है, पूरा गांव में डुंडी पिट जावे, अपणे रोला हो रहा तेरा मेरा, है? मैं न्यू चाहूँ हूँ यो घर बसा रहे, ना तो आज तै पहला उजाड़ के चली जाऊँ मैं। हाँ, तो यो घर जिब बसा रहोगा, जिब मेरा जेठा छोरा होगा। देख श्याणा, या बात मेरे हाथ में कोनी और मेरे सिर पर चढ़ता मत आवे। घर में कोई कोनी ना, इस चीज का फायदा ना उठावे तू। हाँ, तो फिर तू उठाण लाग रही है, जो मैं हलीमे तै बात करण लाग रहा हूँ। ईब तै पहला चार थप्पड़ तो मार दिए, और या भी तन्नै हलीमी दिखण लाग रही है। आदमी नै जान ती मार दे ना, तो तेरे सबर ना आवे। जान तै तन्नै मारूंगा, जे जेठा छोरा नहीं हुआ तो, अर जे मेरी वंश बेल नहीं चाली तो। सोच लिए, तेरी जिंदगी तेरे हाथ में है बे। देख, मूत पी के अपणे आप तै श्याणा किसे नै समझदा ए कोनी। जुकर बाळक तो इंसान के हाथ में होवै है, जी करे जब छोरा पैदा कर ले, अर जी करे जब छोरी, पर कह किसनै दूं? बालाजी महाराज की ध्वजा थी, ऊपर तै पड़गी, टांग राखी थी, ले, नीचे भी क्यों गिरी? हे बाबा बालाजी महाराज संकट मोचन, क्या करे, संकट कटे मिटे सब पीरा, जो साठे हनुमत बलवीरा। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थी, तम थारे बेटे नै समझा कोनी सकते के? के बात होगी? तड़के उठते तो दारू पीण लाग जाए, वो तो काम रोज का था ए। आज किसे बाबा की सुण के भी है ना, देगद दागद मार दी कि मन्नै पहले चोट का छोरा चाहिए। माँ न्यू बता, इस बात का सबनै बेरा है कि बाळक तो भगवान की देन होवै है, कित तै छोरा बणा के दे दूं मैं? हाँ बेटी, दारू पीण की बात करै सै, एक आधी बार के हो गया, कोई छोरे छपट्या में बैठ के घूंट मार ली, तो रोज तो कोनी पींदा ना। और रही दूसरी बात, वो के बुरा सोचै सै, या तो तन्नै भी सोचणी चाहिए ना। घर में पोता हो जाएगा तो मैं भी कितनी खुश होंगी। देख, धी बेटियां नै राजी करूंगी, सतिये मांडांगे, जलवा धोखेगी, थाली बाजेगी, छठी मनाएगी। तो तन्नै बेरा है, छोरे की तो न्यारी ए खुशी हो सै। बेटी देख, वो किमे गलत ना कहंदा, अर तू है ना घणी दिल पै ना लेवै। माँ न्यू बता, तेरै छोरी कोनी, तन्नै न्यू महसूस ना होता के, के माँ की तो बेटी हो है, अर एक तो छोरी घर में होणी ए चाहिए। ए बेबे, किसी बात करण लाग रही सै तू? सारी बात मन्नै सिखाओगी के? मन्नै इसा लागै सै न्यू तू छोरे कै सिर ना आई सै। माँ, मैं तो कितै ना उसके सिर आई, अर उसनै भी या चीज सोचणी चाहिए कि जेठा बाळक तो छोरा हो चाहे छोरी, दोनों ए बराबर हो हैं। ये तेरे खातर बराबर होंगी, पर सासरे में जाए पाछै है ना, पहली पोत का छोरा ही होया करै, अर या आगल्यां की मांग होया करै। पर तू के जाणेगी इस चीज नै? जेठ जी सही सुणाण लाग रहे थे तन्नै, उड़ै तै आई हूँ मैं भी सुण कै नै तेरी। घर तै चाली जब देख लिया था, माँ धोरै जाकै नै अपणी रांडी रोणी रोवेगी। अरे बेटी, मेरी बात सुण, भगवान तै प्रार्थना कर, अक मन्नै बेटा दे भगवान। तू तो शुरू में ही न्यू सोच रही सै, अक इनकै टींगरी आवै। क्यों, छोरे का नाम तै तो रोवै तू। माँ, एक माँ खातर तो दोनों ही बराबर हो हैं, चाहे बेटा और चाहे बेटी। और जीजी, तू भी तो किसे की छोरी है, इसे बोल बोलण लाग रही। तेरी माँ नै तो होते ही घेटी में गूठा ना दिया तेरे। तो तेरी औलाद को कौन घेटी में गूठा देवै है? और मेरे तै बड्डा मेरा भाई सै, ठीक है, या चीज ना भूलै, दूसरे नंबर पे हूँ मैं। इसनै तो सारयां की चिंता सै, खुद की कोन्या। असल में तो या पहली पोत छोरी हो रही सै माँ, तो छोरी की आस लगावेगी और सोचै भी कि छोरी ए की। छोरियां का घर भर देगी आड़ै, अर फेर पट्ट का बेरा ना, पढ़ाओगी लिखाओगी, अर ब्याह में खर्चे लगाओगी, फेर अगला घर भेज देगी। माँ, फिर मन्नै कोनी बेरा था कि थारे सारे कुणबे की सोच एक सी हो रही है। मन्नै तो बता के ए गलती कर दी। हाँ। ए ले, ये तो जणु तो या लको लेगी, वो आओगा और जे दे। जी भरे, जिब किसी ने कोनी बताओगी। असल में तो ना या तन्ने सर पे चढ़ा रखी सै, ठीक है, तू ना लेती इसने आडे हाथ, जेठ जी तो सही काम बंद है इसकी गेला, अच्छा कुणिया तले रखा है। ए माँ को सर पर धरती ना सुसरी के, सारी हाण भतेरी सुनाऊं सूं, नकटी सै। घर ते सुण के आई सूं। नू कहे, नू किसे हो की बात मान के ना, नू की मैं थोड़ी बोल दिया करे। या जणु अंतर्यामी होगी, इसने बेरा है सब क्याहें का, के अच्छा है, के बुरा। कि तू घर में बड्डी सै, घर के लिहाज का, इज्जत का, ये इन चीजा का तो ध्यान तू रखेगी ना। मेरे तै बड्डी तो या हो रही सै, इसकी सोच तो देख ले कितनी बढ़िया सै। ठीक सै, वो काम पड़्या, मैं तो काम करूंगी जाके। मैं भी वा तूड़ी की भरोटी बांध दूं, कड़ै माथा लाग गई सै। भाई तन्नू बेरा है, हम सब तेरे पहले आ सारी हाण, तू चक्कर मारता है कोनी यार। भाई साहब, गर्मी में काम डाउन सै और इस खातर टाल भी लग जाए। ठीक है। लेगा? टिंडा के भाव कर दिया? 10 रुपये किलो है। पक्के पड़े हैं ये। भाई, चाचा जी, कच्चे हैं। अरे कुलदीप। हाँ चाचा। किधर गया हुआ? मैं तो एक बार बाजार ती जा गया हूँ था। बाजार में फिर जाइए, नू बता, घर ने संभाल लिया कर भाई की? घर ने संभाल में घर नहीं रहूं चाचा मैं तो। तू घर में रवा है, लेकिन घर में क्या चल रहा है, वो दिक्कत कोनी तन्ने? के चालत है चाचा, थोड़ी घणी तो सबका घरां में होवे, तन्ने खूब अच्छी ढाल तै बेरा इस बात का, फिर भी तू म्हारे स्वाद लेण लाग रहा है। अरे स्वाद कोनी लेंदा, तेरा बाप मरा पाछे मैं संभालू तमने। तो चाचा घर ना आगे भी हो सके इस तरह की बात, पूरे गाम में मेरी बेइज्जती करण लाग रहे। किसी बात करे कुलदीप, बेइज्जती ना करता बेटा, समझाऊं तने। इस ढाल की बात तो चाचा घर ना आगे भी हो सके है, और गाम में थोड़ा भुंडा ही लग गया मन्ने तो, जब थारे तै कही है। चल ठीक है, मैं नू कहूँ हूँ, उस रविंद्र ने समझा दिया थोड़ा घणा, हैं? उस बोड़िया के पीछे पड़ा रहा सारी हाण। तो चाचा तन्ने भी बेरा इसा के भला है, जिब तो तन्ने भला बन गई रिश्ता करवा दिया उसका, इब हांडा ना मूत पींदा गालां में। तो नू बता दे, रिश्ता करवा दिया, जुल्म कर दिया के अच्छा करया हुआ? तो अगला सुधरया कोनी था, और मैं थारे तै उस टाइम भी नाटू था, अक इसका रिश्ता ना करवाओ, ना करवाओ, यो जब तक जीवेगा ना, हमने दुखी करेगा, और गेली थारे वर्गा की इज्जत डबोगा। मेरे बाप ने मरे मरे ने भी गाल दुआण लाग रहा है यो छोरा। इब नू बता दे, ये मैं गली में कहूँ था, उड़े जिक्र हो रहा था, पहले मन्ने छोरा चाहिए, छोरा चाहिए, नू बता दे, ये उसका हाथ में बोड़िया के, मालिक का हाथ में है तो। सुसरा गंदा आदमी है, नुए छोरे होंदे हो तो सारी दुनिया छोरे छोरे जाम ले, छोरी फिर इस दुनिया में होए नहीं। अर नू कहा करे चाचा, देणिया तो मालिक सै, यो तो कह गया आपके मुंह के बाणे खो है। भाई नू है, इसका बाप गेल मेरे अच्छी उठा बैठ सै, नू करके मैं बढ़िया छोरा था उस टाइम पे भाई, रिश्ता करवा दिया था, नू बता दे, कल पंचायत होने लग जाएगी, कौन जवाब देगा? मन्ने बुलाओगे अगले। बुलाओ तो के चाचा, ये मेरी तो मानने भी कोनी, अर मैं कंधा भुंडा भी लागूंगा, मेरे तै बड्डा सै, थम ही समझाओगे ना तो थारी बात मान भी जागा। अरे तेरी माँ, उससे भी कही थी मैंने, वा तेरी माँ है, भाई उसको मैं बोल रहा है। मैं बोल रहा, माँ ने तो सिर पर रखा है, जब बोल रहा है ना उसकी क्या हिम्मत है। भाई इन बातों में घरो जुड़ जाया करे, तेरा बड्डा भाई है, समझा तो समझा दिए, नहीं फिर मन्ने समझाना आओ है। मेरी कोनी मानना है। अरे हम तो दोनों धणी बीर कवा भी हाँ ना, तो इसे लगा जण तो आँखां मिर्च घाल दी। मैं नू कहूँ चाचा, थम सांझ ने तड़के ही घर ने है ना, इनने जान दे, एक बार जरूर घर ने आइयो। अरे घर ने आ तो जाऊं, वा मानने पितरनी तेरी माँ। न्यू कह है मेरा छोरा ठीक का है, इसके शौक सै छोरे के, इसके शौक पूरे नहीं कर सकदी या, ये जवाब दे अगली। बुढ़ापा रुलाओगी या देख लिए, और जब बुढ़ापा में इसकी सेवा पानी नहीं होगी ना, पड़ी पड़ी खाट में प्यो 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 करेगी। यही सै कुलदीप ले, तू जा बाजार में भाई, मैं एक समाधान करूंगा। आज यो सांझ ने घर कानी आ जाइए चाचा तू। ठीक है, ठीक। मेरा कोनी किते लिकड़न जोगा छोड़ा भी है कि नहीं, सारा बेइज्जती करवा रखी है। के हो गया, किसने तार छेड़ दिए? के हो था, चाचा जेपी मिला है, बाजार में जाऊं था गाल में, न्यू बोला के रैली काढ़ी रखो भाई, 24 घंटे खुंड बाजी जा घर में। किसने रैली काढ़ दी और खुंड कौन बजा रहा है? वो तेरा भाई, आपस में तो उन्नू धणी बेरा की हो रही थी। अरे तो उनने मरण दे, कम से कम तू तो सुख शांति तै चुपचाप रह सका कि नहीं? मन्ने के कही है फेर? मन्ने के कही सै? तू कह कोनी सका अक लड़ाई ना करो? हाँ तो मेरी कौन सुना है फिर? Our new भी बहती गंगा में तै ना हर कोई हाथ साफ कर जाया करे। दो बात मन्ने बोल दी। बुड्ढलिया जुए सक्की गाण ने तो रहण दे, अर तेरी या जबान कोनी डटदी। जब्बे तो जूत बाजा घर में, सौ बै कह ली, ना बोला, ना बोला, ना बोला करे। क्यों ना बोलूं? इस घर में कोनी रहंदी। घणी ऊंची आवाज में ना बोला, बड्डे बुड्ढे से ये कहा करे, या जबान तो घोड़ा चढ़ा दे रही है गधे। ठीक सै, इब आड़ा खड़ा होकर ना प्रवचन मत ना देवे। अर माँ ने के गलत कही है, अर के जेठ जी गलत कहण लाग रहे हैं? साची बात है ना, हर किसे कै चुभ्या करे। उस बेवड़े की घणी मेर ना ले, तू काल आई सै, मैं भी इस घर में रहा हूँ। 25 साल का तो मैं हो गया, मन्ने नू बेरा मेरा भाई किसा क भला सै। आ तो भला है अर चाहे ना है, वो तन्ने घणा बेरा होगा, पर अपने घर की बंस बेल तो है ना, हर कोई चलाण की सोच्या करे, उसमें चाहे कोई आदमी शराबी हो अर चाहे कोई किम्मे करता हो। तो फिर वा बांझ सै, बालक तो वा भी जामेगी अगली। तो फिर जब अगले ने कह दिया छोरा चाहिए, तो हाँ कोनी भर सके अगले। अच्छा। होवेगा जब होवेगा, तो हाँ तो भर सके है, बिना होए उस पे नाटे क्यों, ना क्यों मारे वा? अरे तो ढके ढोला, किसने बेरा छोरा होगा छोरी इस बात का? हिम्मत यार, तीनों को छोरा होना चाहिए तो हो जा। वो तो होवेगा जब होवेगा। अरे नहीं, ये बिना बात की बात मेरे आगे तो करो मत ना, वा तो सै अपसुगनी। वा तो चाहवे नू अक इस घर में पहला छोरी होवे अर पूरे घर में मनहूसियत फैले। रहण दे, तेरे आए पाछे किते नहीं इस घर में धन की बरसात होण लागी। पहला तो घणे भंडार भरे थे, जो मेरे आते के साथ खाली हो गए। मैं नू कहूँ घणी ना बोले, घणी बड बड की बात ना करे, चैन पाओगी। सीधी सी बात है, आगे जो होवेगा वो होवेगा, पर मैं ना चाहती कि उस लुगाई का परछावा भी मेरे ऊपर पड़े, और वो भी खासकर बुरा। जब उसकी सोच इसी है, तो वा इस घर के बारे में या म्हारे बारे में अच्छा कड़े तो सोच लेगी। घर का आदमी घर ने रहा करे, नू ना सोचा कि वो बाहर रहा होगा। और रही तेरी शिकल दिखाण की बात, इसे घर में रहोगी, इस घर की बहू सै वा। बस फर्क इतना है, वा बड्डी है, तू छोटी है। मन्ने तो उसके कड़े धक्के मारे ना, अक ना मैं उसके पाछे लागी तू लिकड़ जा इस घर तै। पर मैं इस बात ने कह रही हूँ, जिसी सोचेगी ना वा उसी बनेगी। और या मनहूसियत है, पूरे घर में वा फैलाण लाग रही है, छोरी होवेगी, छोरी होवेगी। अरे जब पहले रगड़ गाल लाग गए तो छोरी तो आपे ही होवेगी। नू क्यों ना सोचती मेरा छोरा होवे, मेरा धणी भी राजी हो जाए, मेरी माँ भी राजी हो जाए। जरूर रही ना, तो के बेरा छोरी भी ना हो, अगली के टेंशन में बेरा कोनी के दिक्कत हो जाएगी। ना होवेगा तो वा भगवान जाणे, अगली के हाथ में है। मैं उनके मामला में बीच में ना पड़ती, लेकिन जो माँ कहवे है ना, वो ठीक कहवे है। हाँ, माँ इसी भलड़ी, माँ भलड़ी हो तो सारे काम ठीक हो जा। मन्ने बेरा माँ का किसी की भली है। इस जन्म में ना पहली बार मैंने इसा आदमी देखा है जो अपनी माँ की बुराई करे है। हाँ। और वो भी अपनी भाभी तो खातर है। बुरी सै ना तो बुरी ए बताई जाएगी। मेरी माँ का सारी गाल आलियां ने बेरा किसी बढ़िया है, किसी घटिया है। फेर एक आधे लक्षण तो तेरे में भी आ रहे होंगे, जाम तो तू उसे का है। मैं नू कहूँ घणी ना बोलना, जितना कहूँ ना उतना है। नीची आवाज में बात कर और घर का काम कर, बस इतना ही काम है तेरा। तो मेरी बात सुन ले, जितना तू हकदार है ना इस घर का, उतनी मैं हकदार हूँ। अगर तू मेरे तै ऊंचा बोलेगा ना तो मैं भी बोलूंगी। फिर एक काम कर, तो इब गाम में पंचायत पुंचूत होगी ना, तू ए जाया कर। मैं तो चली जाऊंगी, बाद में थारे आग लगेगी। अरे आग लगेगी। ना, आ जा ना, लड़ ले मेरी गेला, जाण दूँ बातां मैं। तू तो नू सोचा कि इसकी जाकर ने गेली सींग फंसाइए और इसने धमकाइए, बिना ए बात सुन लूंगी मैं। सुना के, खड़ी हो ले, चल बाजार कानी जाऊंगा मैं, तन्ने छोड़ दूंगा हॉस्पिटल में उड़ै। के करूँगी हॉस्पिटल में जाके? स्याणा, तन्ने सारी बातां का बेरा तो है। मैं तो दुनिया के बालक जिमाण लाग रही हूँ, और देख भगवान ने अपने गेला के कर राखी, अपने खुद के बालक ना होते। तेरा रोज का यो है, जब तन्ने नू बेरा ठीक सै दिक्कत सै, तो जरूरी है के उन बातां ने याद करना और सारी हाण इमोशनल होना जरूरी है? इसी के दिक्कत होगी, ठीक ए ना होके देती मैं, कितनी की दवाई खाऊं मैं? किमे ना, दवाई दवाई, यो भी तेरा ही बहम सै, मैं तो नाट्या करदा। अरे किते जाके अनाथ आश्रम में गोद ले लेंगे, और नू के बालक पलदे कोनी, जरूरी होने हैं। वो तो अपना मन के ऊपर बात सै, टेंशन ले ले, देखिए गात किसा बना रखा है अपना। खुद का खून और खुद का बालक जिसी होड़ ना होया करे। मैं भी चाहूँ मेरे गोद में एक बालक हो। किसी बावली बावली बात करे है, तेरा दिमाग ठीक सै? अरे पढ़ लिख रही है तू, एमबीबीएस डॉक्टर सै, ये बात बोलती सुथरी लगे है के? अरे ये ख्यालात ना पुरानी लुगाइयां के होया करते, अक खुद का खून खुद का होया है। आजकल ये ना चल्या करे। बालक पालना है, चाहे वो गोद लेके पाल लो और चाहे पैदा हो जाओ। कहवे तो तू ठीक ए सै, पर और इस बात का इलाज भी के? जब अपना बालक नहीं होंगे तो गोदे लेना पड़ेगा। तो या बात मैं तन्ने समझाने लग रहा हूँ, खामखा टेंशन लेने लग रही है। इब तू नू ना जागी हॉस्पिटल में, तड़के वो और बंद करना पड़ जाएगा। ठीक सुथरा काम चल रहा है, अपना गात सुखाने लग रही खामखा। किसे ने नू बेरा पाटेगा ना कि आपां तो दवाई देवां हां और अपना खुद का बालक ना होते, तो दुनिया के सोचेगी? ऐसा किमे ना है, ये सब ऊपरले करनी सै। अरे के बेरा के बीमारी किसके के लाग जा, जरूरी थोड़ी हो अगर कोई डॉक्टर है तो उसको बीमारी ना लागे। पागल। चल खड़ी हो ले, रोटी टुका कर ले, चल तन्ने उड़ै छोड़ दूंगा। और टेंशन फ्री रहा कर, मन्ने आच्छी कोनी लगदी नू। रोटी टुका तो मैंने करे रखा है, मन्ने बेरा था टाइम हो रहा हॉस्पिटल में जाने का। फिर आड़े क्यां खातर बैठी है? पागल। बस, कोई कोई बात याद आ गई थी। आपने खा ली रोटी? खा ली मैंने। चल तू ठा ले अपना पर्स, ठा ले, चल। ठीक है। पागल सी सोचे जाएगी बेफालतू में खामखां। मंजिता। हाँ माँ। बेटी, देख, बूढ़ी बडेरी कह सै ना, वा बात सारी साची सै। अर वा दादी कोनी के ज्ञान देई, उसने सै ना न्यू कही सै, बहू ने दिन चढ़ रहे सै ना, तो गुड़ का बीज दे दे। अर देखे, गुड़ का बीज दिया तै अर छोरा ए होगा। मैं ना ल्यूं माँ, के बेरा के आल जंजाल लेके आई है, के पता के हो जागा। हाँ ए, मैं तन्ने मारूंगी के, अर तेरा ही बुरा चाहूंगी के? मैं इसी बावली सूं के मेरे बहू बेटा पर नुकसान करूंगी? माँ, मन्ने मारण की ना कही, अर ये सब अपने मना के बहम होवे हैं, कुछ ना होने जाने इनते। ए देखे, उसने आपके पोते की बहू ताई दिया था, अर छोरा हो रहा सै, आज 8 दिन का हो गया। माँ, मन्ने न्यू बता, जो ऊपरले ने लिख राखी है, उसने कोई टाल सके सै? अर इन बीजां तै किम्मे ना बदल्या करे। ना लेवे, खप्पर भरणी है पूरी, क्यां ना मानेगी, तेरी जिद्दी रखेगी, तन्ने तो छोरियां का बाड़ा भरणा सै। पर याद राखिए, जो मैं चाहूँ सूं ना, वो ना होया ना, तो फिर देखिए तेरी दुर्गति करूंगी मैं। माँ, इब के तुमने दुर्गति में कसर छोड़ राखी है? माँ ने, बेटा ने, सारे एक हो रहे हो। हाँ ए, तेरी दुर्गति क्यां तै हो रही सै? बढ़िया फल फ्रूट खावे सै, खूब बढ़िया मौज तै रहण लाग रही। किसे की लेण की सोच ना, देण की सोच ना, बढ़िया खाणा पीणा, स्टैंडर्ड में रहणा, सब पर डांट मारे सै। माँ, सबती बड्डा सुख होया करे घर में शांति का, अर मेरे घर में वो शांति ए कोना। तो तै मानदी तो कोना किसे की, शांति तो तू ए कोन रहण देंदी। घर की शांति तन्ने खो राखी सै। जै किसे का कहणा मान ले ना, तो भगवान भूल भी जा। माँ, मन्ने एक बात बता, थारा सारा कह्या मान लूंगी, अर जब फिर भी छोरी दे दी, तो क्यां में बड़ोगे? कोना होवे, गारंटी लेवे सै वा दादी। माँ, सबकी गारंटी फेल हो जाया करे ऊपर आले के आगे। उस पर भरोसा रख, उसने जो किमे देणा होगा ना, अपने आप दे देगा। ठीक सै, मैं भी देखूंगी उस ऊपर आले ने, अर तू तेरी चला ले, पर याद राखिए, भूलूं कोन्या बात ने मैं। माँ, देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, यो बालक इस दुनिया में आया पहले इस पे इतनी हाय ना गेरो कि भगवान इसने देण ते पहला उल्टा ले लेवे। ए चांदड़ी, भूंडे थोबड़े की, इस चांच ने बंद राख ले। पर वा बात सै ना, बिटोड़े में तो गोसे लिकड़ेंगे। अच्छी बात तेरे पर करता हूँ थी, तेरी अच्छी सोचे कोन्या। माँ, अच्छी बात तो थारे पे कोना, दुनिया की या सोच रहे है। ले भगवान ने हमारा आस दे दी, दो कूबड़ी सुथरी ढाल हो जाओ, बहू और बालक सही सलामत रहो, पर तुम तो उल्टा सोचण लाग रहे हो। बस, इस चांच ने बंद राख्या कर, सब बवासे की जरूरत कोनी। मेरे छोरे ने रांडा ना रहण दूं, मर भी गई तो कोई फर्क कोन पड़े मेरे, समझ गई? सही कहण लाग रही है। मेरे माँ बाप ने इसे घर में ना ब्याही जिन्ने बहू की जरूरत हो। इन्ने तो बालक होवे तो भी सबसे पहला छोरे की जरूरत है, अपनी वंश बेल आगे बढ़ाणी है। ये तो इस चीज ने मानते ही कोना कि आज के टाइम में बेटा बेटी दोनों बराबर होवे हैं, कोई फर्क कोनी होता। और एक मसर बेटा लात मार देगा, बेटी पढ़ लिख के माँ बाप का नाम रोशन कर जावे है। रोज कबाड़ी आया करे, और 3 दिन हो गए बाट देखदे आणी। सारा कबाड़ इकट्ठा कर राख्या है, बेचूंगा सारा। चाचा, राम राम। राम राम। घणे ठंडे ना पिया करो, सेध्या करें ये। अरे ठंडे के पीवां, हाँ, वो तेरा मामा आया था। अच्छा। उस खातर ले आया था। सुख शांति ने मामू और गए? हाँ, सारे ठीक हैं। तेरी बता, आज कुकर चक्कर लग गया चाचा कानी? बस चाचा, छोटा काम आया था। काम? अरे हाँ। मेरे ते? हाँ। बोले। वो 500 रुपये चाहिए थे। रुपये तो कोनी भाई। चाचा, गेड़े गेल है ना, तू नाक सी मार दे है मेरी। इसा स्यान दिखावे, मन्ने कमाई दे के तू? चाचा, स्यान वाली बात तो मन्ने कही है कोनी, उधारे मांगू सूं, दे दूंगा तेरे हफ्ते क में। एक बात बताऊं, बेशरम भतेरे देखे थे, फिर तेरे तले तले। अरे तू दो बार ले गया करके, वो दे गया रुपये मेरे भी? तेरा हफ्ता भी गया, तेरा महीना भी गया। तो फिर गांव छोड़ दिया के मन्ने? छोड़ जाएगा तो रे, के भरोसा तेरा? अच्छा, मेरा घर रहा, मेरे दादा लाई जमीन रही आड़े, न्यू कित भाज जाऊंगा मैं? अच्छी बात करे चाचा तू भी। भाई, मेरे पर रुपये कोनी, ठीक सै, अब मैं काम लाग रहा, मन्ने काम करने दे। यो किमे काम आया के? कबाड़िया काम आ रहे हो तो। अरे हाँ, एक काम करे ना, ये सारा सामान मन्ने दे दे, मैं बेच आऊंगा, जितने रुपये बनेंगे ना, थारे ते दे दूंगा बाद में। भीख मांगण लाग जा, ठीक सै, ये तो झोली पाट ली जमा। नू बता दे, क्यों तेरे बाप का नाम डुबो तू? इसमें बाप का नाम के डुबो दिया? अरे एक बात और थी, मन्ने लाख रुपये चाहिए आगे। लाख रुपये? वह क्यां में चाहिएंगे? मेरा छोरा होगा आगे से, जिसोटण करूंगा उस टाइम पे। तू कत्ता देखण लग गया, अक तन्ने बेरा पट गया, छोरा होगा। देख लियो चाहिए, अपनी भविष्यवाणी है, झूठी ना पावे। रविंद्र, पहला बालक छोरा हो चाहे छोरी हो, चुचकार लिए, ठीक सै, घणा फर्क ना करे बालकां में। चाचा, मन्नै किमे सोच समझ के कही या बात भी, ठीक सै, अर मैं भी न्यू चाहूँ हूँ। ताम भी तो के हो, ताम भी तो म्हारे पर जळो हो, दिखदी बात सै। 500 रुपये तै देंदा कोनी तो क्यों चाहोगा कि म्हारे घर का चिराग छोरा हो पहला? एक बात बता, जळदा नै तो रिश्ता कोनी करवाऊं तेरा मैं। हाँ, ठीक सै? डोब दिया मेरे तै बड़े ब्याह की तन्नै, यो ऐसा बुआ से लेके बिठा दिया। अरे रहण दे, तन्नै कौन बूझा था? हाँ, कौन बूझा था? सारा देश लाग रहा था रिश्ते ले लेके आणे, लेकिन ना, तू बोल्या ना, मैं बड़े घर का मैं कराऊंगा। उस टाइम तो तेरी माँ पायां में पड़गी, अक देवर करवा दे, देवर करवा दे रिश्ता। हाँ, तो फिर के बढ़िया करा दिया तो? के बात है, के कमी है बहू में? हाँ, मेरी कमी कमी है। एक बात कह दी, उसने भी ना मान दी अगली। भाई रे, तू अपणे घर जा, मेरा काम कर ले, ठीक सै? चला जाऊंगा, स्यान ना करे, कोई धक्के ना मारे, घरां बड़ा कोई धक्के नहीं मारा करता कदे। तो तू काम ऐसे करण लाग रहा है? काम ना, गोली चला दी तेरे ऊपर, ऐसी बात करण लाग रहा। और चला दे गोली भी, भरोसा है तेरा? हाँ, तो इन्हां हाथे चलानी पड़ जाएगी। तो तू जा, अपना काम कर ले। अपना काम कर ले। फालतू बोल रहा है के ना आड़े? बोले, मेरा है घर, और मन्नै स्यामी बोलण लाग रहा। स्यामी स्यामी नहीं चाचा, बस शर्म कर रहा हूँ थोड़ी सी। इतनी बेइज्जती और कोई कर दे यार ना, इब उसका खंड का पाणी कर दूं यार। भाई, अगर इन्ने राह चालेगा ना तू, तो या छोरा छोरा कोनी, या बहू भी कोनी रहवै तेरे। ओहो, रहण दे, ताम ते माला फेरो हो, बेरा थारा। बता दी रे, माला फेरो हो। देखो जी, नू कह्या करैं के एक औरत ए औरत का दर्द न समझ सकै है, तो मैं थारे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँगी कि जो मेरी रिपोर्ट आई है, इसने बदल के इसमें नू दिखा दो कि मेरे पेट में छोरा है। देखो जी, हाथ जोड़न आली तो कोई बात कोना, पर हम यो चीज कोनी कर सकते, या मानने ही नहीं है। मैं मानूं या चीज मानने कोनी, पर मेरी मजबूरी है। अगर मेरे घर आळां नै नू बेरा पाट गया ना, मेरे पेट में छोरी है, तो वे मन्ने भी और इस बालक ने भी जिंदा कोनी रहण देवै। जै करके मैं अपने बालक के खातर थारे तै झोली पसार के भीख मांगू हूँ कि इस रिपोर्ट ने बदल दो, मेरी और मेरे बालक की जान बचा दो। कल नै या इस दुनिया में आए पाछे शायद इतना तो कोई भी ना होगा कि एक बालक स्यामी देखते भी उसकी हत्या कर सके। अगर तेरे परिवार की इतनी घटिया सोच है, तो छोरी का तो किमे कोनी करें, पर तन्ने जीण भी नहीं देंगे। मैं मानू जी थारी बात नै, पर नू कह्या करैं, एक माँ नै चाहे कितने दुख झेलने पड़ जाइयो, बस वो अपने बालक के ऊपर कोई आँच बर्दाश्त ना कर सकती। देखो जी, इस बात तै हम सख्त खिलाफ हाँ, पर आपकी मजबूरी देख कर नै मन्ने भी झुकणा पड़ेगा। आपको और बालक के कुछ कोनी होवे, इस बात की गारंटी मैं लेऊँ हूँ। थारा बहुत बहुत धन्यवाद जो तमने मेरी मजबूरी समझी। कोई बात ना जी, क्या करें ना, एक औरत दूसरी औरत के साथी होवे है। जी, मानू मैं आपकी बात कि औरत औरत का साथ देवे है, पर औरत की सबती बड्डी दुश्मन भी एक औरत होवे है। देखो, मेरी सासू, मेरी देवरानी खुद एक लड़की होके लड़की पैदा करण के खिलाफ हो रही है। देख, किसी किसी दुनिया है, और एक मैं हूँ जो डॉक्टर होके भी औलाद का सुख कोन्या मेरे कर्मां में। सब भगवान की मर्जी है। तम चिंता ना करो, मन्ने नू सुनी है, भगवान के घर देर हो है, अंधेर नहीं। भगवान थारी भी जरूर सुनेगा। एक औलाद तो सब तै देनी चाहिए भगवान ने, और आपकी झोली बहुत जल्दी भरे। मैं भी या दुआ करूंगी। मैं तो तन्ने देख कर राजी हो रही हूँ। कम तै कम भगवान ने तेरे कर्मां में तो औलाद का सुख लिख राख्या है। मेरे कर्मां में भगवान ने औलाद का सुख तो लिख दिया, पर इसा परिवार तो ना लिख्या जो उस औलाद की कदर कर सके। कोई बात, मन माड़ा ना करे तो सब कुछ ठीक हो जाएगा। अर एक माँ खातर तो चाहे छोरा हो चाहे छोरी, उसके खातर वा जान होवे खुद की। सारे गद्दे कीड़ी ए कीड़ी हो रही लाग्गे मन्ने। ओ, या चालण लाग रही, देख। कितनी घाम की आग पड़े, 100 बार कह ली, इस चादर ने घामड़ी में घेर दिया कर, कीड़ी ए कीड़ी चालण लाग रही, सारी कड़ लड़गी, देख के होगा। के देखूं? आया है तो चादर ने झाड़ भी लेवे, तन्ने न्यू बेरा इस पर कपड़े पड़े थे। धो भी देऊंगा, अर पाछा प्रेस करके धर भी मैं ही देऊंगा इसने। जै इतना काम में हाथ बटवा दे ना, तो भगवान भली करे। निहाल हो जाऊं मैं तो। तो हो जाएगी तेरी मौज। काम तो बचत की कसूती राजी रहो है ना। काम तो बचती, सारे घर का काम मैं अकेली करूँ हूँ, और तेरी भाभी, वा तो बैठी है ही आराम तै। तो आराम तै बैठेगी। अर सुन, उसने देख के घणी भी सराहा ना कर, कोई कोई दिन जाण लग रहा, बालक होगा ही। हाँ, तो फिर मन्ने के कही है, हो जाएगा। उसकी बढ़िया ढाल खुवात कर ले, देख रेख कर ले, कहण का मतलब समझ जा। ओ बाबा, मैं तो अपने घर नै जाऊंगी, मेरे बस की ना है को अच्छी अच्छी करनी। घर नै टिंडे देगी? क्यों आड़ै टिंडे दूंगी मैं? टिंडे दूंगी यार, आड़ै तो कितना काम बढ़ जाएगा, तन्नै नू बेरा है। हाँ तो फिर साल हो लिया मन्नै अपने घर नै जाए, नाम ए ना ले रहे तम तो। कोई बात कोनी, फिर एक साल हो लिया तो इब यो जापा काढे पाछै फेर ए जाणा है, ना कि उस तै पहले। नणंद काढ्या करै जापा, ठीक सै। तो म्हारै सै नणंद, तो बेबे सै मेरै। तो काका ताऊआं की नै बुला ल्यो, मेरे बस की ना है यो काम करणा। दुनिया के कद्दे बुला ले अर कितना ए दे ले, कोई गुमशान कोनी। तेरी माँ रही, आप काढ लेगी जो करणा होगा। भाई तो आपका काम नहीं बनता, तो वा जापा काम करेगी। शर्म कर लो किमे, डूबगी मरण आले काम ना। तो हांडै है आगा आगा काम करती, इब कौन सा वा बैठी है खाट में। मेरी बात सुन, जिस तरह ना नूरा का डांगरां का होगा, वो थोड़ा घणा माँ कर लिया करेगी, अर इसका जो भी काम होगा ना, वो तू कर लिया करिए, ना कोई छोरी बुलाणी, ना कोई और कोई बात। मन्नै कोई शौक कोनी है बिना बात की बहस करण का, अर अपने दोनों धणी बीरां के बीच में लड़ाई करण की, ठीक सै? कोई जरूरत कोनी मन्नै। मेरी बात सुन, कदे तो 16 राह चाल पड़्या करै। अरे इब इसकै बाळक हो, आगे सी तेरे भी होगा, कदे नू तो सै कोनी अक तन्नै जाम लिए भाई। जब की जब देखी जाओगी। हाँ, तो जब हाँ, तो आगे का टेंडर ना ठावै। और जो इतनी भाभी की मेर आ रही है ना, तो संभाल लिए फिर आपे। मैं नू कहूँ, आदमियां काम आदमियां चाल्या करै, लुगाइयां काम लुगाइयां चाल्या करै। घणी स्याणी बणन की जरूरत ना है। मन्नै ज्ञान मत ना देवै, ठीक सै? जो करणा होगा ना, तेरी माँ कर लेगी अर तेरी भाभी अपने आप संगवा लेगी अपने आपे नै। मैं तो घर नै जाऊंगी अर माँ तै बात कर ली मन्नै। तो फिर एक काम करिए, चल जा, कोई बात कोनी, पर उल्टी ना आइए, उड़ै खा पी के मर जाइए किमे। अर ना तो फिर एक और ऑप्शन बताऊं के है, पेट का ना भार ऐसा इतना पत्थर बांधगी अर कुआं के मां डाक मार जाइए, लिकड़ै भी कोनी गी, सही कोनी? जब तक जीऊंगी ना, तेरी ए छाती पे दाल दलूंगी, ठीक सै? अर कोनी मरूं उड़ै जाकै नै। मेरी छाती ब्याही आ रही हूँ अड़ै, मैं भाज के कोनी बड़ी थी। 70-80 आदमियां नै लेकै नै ब्याहण गया था तू, अकेला कोनी जा रहा उड़ै। उसे झंडे गाड़ दिए। अर बात सुन, जिसे करेगी ना, उसे भुगतेगी, बोएगी उसे काटेगी, सोच लिए। काटण का टाइम आओगा ना, जब हम अपने आप देख लेंगे, ठीक सै? खाट में पड़ी पड़ी पाए मारेगी, इस तरह का आगे पाछे कोई ना आया करै। तू तो चाहवै नू है अक या भी खाट में पड़ जा, इसके हाथ पा गोडे टूट जा, ठीक है, अर या लाचार हो जा, इस तै किमे काम ना बणै। पर तेरी हाय मेरै लागै कोनी, चाहे तू कितना ही कर लिए। अर बड्डे बूढ़े कह्या करते, अक जितना आदमी पुण्य करै है ना, उसका आधा परसेंट लुगाई नै मिल्या करै। तो भलाई तो तू करण लाग रहा। अरे मेरे बाटे में तो आपे आ जाएगी, मन्नै भलाई करण की के जरूरत है? बोलण में तो किसे साले नै जाणे कोन दे, किसे नै भी कोन जुलण दे तू। फिर क्यों बहस लगा रहा मेरी गेली? बहस लगा रहा है मेरी गेली। मैं तो समझाऊं हूँ, मानेगी तो ठीक सै, ना मानेगी तो और चैन पाओगी, भुगतिए करेगी उसे। मान रख्या। घर कुणबा में कदे रहणा तो आया ए कोन तन्नै। उरै हम भाई भाई कट्ठे रहां, तेरे के सुहाण सै? ए ले, वो ए भाई सै जिसकी 4 दिन पहला काट करण लाग रहा था। मैं जाणू हूँ उसनै, मैं जाणू वो किसा है। तो फिर अरे उस भाई की मेरे रहण दे, तू तो बिन तली का लोटा हो रहा, कदे नून गुड़कै, कदे नून गुड़कै। जान तै मार दूं, गोली में कढवा दूं, मार दे। जिब हो जाइए। ना, मन्नै मार दे, गोली मेरे में का काढ दे। बोलण लाग रही। बैठी तो नू थी अक ले आराम करूंगी, पर बैठण कोन दे आदमी। नो गाड्डी जबान हो रही है, या जबान चल रहा है छुरी का, जो इतने काम में हाथ करया करै। काम भी बण जा, रोला भी कोन माचै। तू कर लिया कर फिर, इतना ही काम दिखै तो। हाँ। कित हांडै आया? कड़ै टक्कर मारदा हांडै सै? कुछ ना, डेरे में जा रहा था। के रे, डेरे में धक्के खा सै, कमा खा ले, सुथरे ढाल रह ले, के ज्ञान करेगा? मर तो ना गा? मरूं कोन मैं, चिंता ना कर तू, अमर रहूंगा, देखी सी तू। हाँ, डेरे में जाएगा तो अमर ही रहेगा। वा कलियारी कित जा रही है? तन्नै नू बेरा सै, बहू का सांझ तड़का बगै सै, बालक होण में घर नै रहना जरूरी सै। ए माँ, ठीक सै, इब कोन जाऊंगा। फिर है ना, उसतै फिर समझा दिए, जे उसकै छोरा नहीं होया ना, घरां नहीं रखूंगा। अरे, या तो मैं भी सोच रही सूं कि गाडांगे घर नै उसनै। हाँ, तो बस फिर। बस, अपन चाहिए जिब छोरा सै घर में, तो बस बातें खत्म सै। रोज रोज कुहाण लाग रहा है या बात। मैं के कुहाऊं, मेरे 24 घंटे दिमाग में या बात चली जावै है। निशा, तू चल भीतरे। तू उल्टा सिल्टा खा लिया होगा, उल्टी गेण लाग रही। बेटा। हे भगवान। देखा ना माँ, तड़के तै इसा हो रहा है, काचा काचा सा जी, उकलाई आवां पर उल्टी कोन पड़ती। हाँ बेटी, मेरे एक पोता और आवैगा। हाँ, भगवान नै सुथरी सुण ली। ठीक सै बेटी, बढ़िया खा, जूस पी, दूध पी, घी खा, तेरा जी करै ना, वा चीज बणवा के खा। ठीक सै, दो दो पोते आंगण में खेलेंगे ना, तो न्यारी ए वा हो जाएगी घर में, खुशी ए खुशी। ठीक सै, चल भीतर चल। खड़े हो, खड़े हो। के करण लाग रहे हो? आराम तै न्यू फरमाण लाग रही है, जणू बहुत बड़ा किला जीत के आई है, हैं? तो मारण क्यों लाग रहे हो तम मेरे? न्यू बता, रिपोर्ट में छोरा था तो छोरी किस तरह होगी? जवाब दे इस बात का मेरे ताईं। मन्ने के बेरा इस बात का? तो और किस पै ल्यूं जवाब है? रिपोर्ट तन्ने बनवाई सै। मन्ने किमे कोनी करा, डॉक्टर ने बनाई थी। हाँ, पहला केस डॉक्टर पे होगा। ओए, तेरे बस का किम्मे कोन्या, तू तो रांडिया ए सै, रांडिया ही रहेगा। हाय, हरामजादी, म्हारे गेल दगा, हैं? तन्ने न्यू नी बेरा, जिस गुरु में तू रहवै सै, उड़ै गादड़ भी फिरै हैं, हैं? बेशरम, तो क्यों चाहवै सै? या किम्मे तो मास्टर राखणी कोनी करा। रुक जा। भाभी। ना, क्यों नाश करे घर का? घर की बड्डी है तू। नाश है। नाश है और क्या हो? नाश तो इसने करया चाचा। फालतू ना बोल, नहीं लात ऐसा मारूं मुंह पे। Our new कहा करै, मकान की नीम खोखली हो ना, तो वो मकान कदे कोनी डट्या करै। घर की तू बड्डी है, तू ये नाश करण लाग रही है ना, तो इस घर कोई कोनी संभाल सकता। मैं नाश के करूँ सूं? मैं तो थारी नामना की सोचूं सूं। न्यू बता दे, छोरी तू भी है, तू क्यों जामी थी? माँ। हैं? अर रही बात छोरे की, यो जामे तन्ने छोरा, क्या कर दिया इसने? चाचा, इनने इस बात का ना बेरा, अक भगवान की मर्जी का बिना एक पत्ता भी कोनी हालै। छोरा, तू चुप हो जा, तन्ने ना बेरा, अरे कितने लाड चाह थे मन में, सारी छोरियां ने बुलाऊं और ननद फूफा क्या ने, अर आड़ै तन्ने बेरा सै, बढ़िया जागरण करवाऊं और सारे पाणी फेर दिया इसने। खाली तो ये अरमान मेरी छोटी बहू पूरे करेगी, इसका जरूर छोरा होगा, देख लियो चाहे। भाभी, ये ढकाए ढकाए ढोल सै, इननै रहण दे, ठीक सै? और तू क्यों नाश करे घर का? जित इस बहू का बालक पेट पड़्या है, मैं देखण लाग रहा हूँ, और मैं कोनी, सारा गाम देखे है, तमने वा खराब माटी कर रखा है इसकी, जो खान कुत्ते खीर। फिर के हमने किमे जानबूझ के कर राखी है? हम चाहवां सां वा हो जा, बस हमने और के चाहिए? वो है तो कोनी। पर मेरी माँ का मजाल के कान के ऊपर जूं भी रेंग जाए हैं, कोई मतलब नहीं। अरे शरमा ले मत, नहीं बुढ़ापा न रुलाओ माँ, तेरी ये बिरान माटी होगी। और तू बहू ना कहवे, इसने कह दे, के करा यो काम है? उठ दिया लागे दारू पीणी हो और सारा दिन निकल जाए इसका। छोरा सै, और भतेरा ध्यान राखै सै, और के सै, कम तै कम न्यू तो सै गाम में, ले भाई, फलाणा का पोता सै, और छोरी ने के कह दे, ब्याह की, क्या की, घाल दियो या ले। ठीक है भाभी, तमने बाहर हो रही है ना, कोई बात कोनी, मैं झोली करके ले आया था इसने, मैं रोटी छोड़ आऊंगा। अरे बेशक ले जाइए, वो भी हमने घर तै काढणी है यार। तन्ने कड़ै काढां रे, तन्ने कड़ै चोरां कै दे के आवां। ओए, छोटा छोटा बन के रह, फालतू नहीं। मेरा बस चलै तो इतना गंडासा में छुड़वा दूंगा। तू न्यू चाह मर जाऊं मैं, सारी प्रॉपर्टी तेरी हो जावे। रविंद्र, फालतू बोले। इसे को 20-30 किल्ले ना प्रॉपर्टी नाम हो जा। तम कट कट के मर लो, पर तू सुन ले कान खोल के, बे, आज ए इस घर में तेरी कोई जगह कोन्या। वो काम कर, लिकड़ जा ना। कित नै जावै माँ या? टिंगरी लेके लिकड़ जा, मन्ने शकल ना दिखा दिए। मैं न्यू कहूँ या कित कोनी जावे, इस्से घर में रहेगी। क्यों है निशा? क्यों है के निशा के? बेटी, तू न्यू क्यों बोलने लाग रही सै? मेरा तो सब मैं करने लाग रही हूँ मैं। हाँ, जिसा इसका करया, उसा ही मेरा करेगी। यो तो भगवान का बेरा कोनी, पे बालक के सै, छोरा है, छोरी है। जब होवेगा, जब बेरा लागेगा, जब दिखेंगे तेरे रंग, जो कर इसकी बारी में दिख गए। ठीक है बेटा, आज इसने काढ्या है, कल तन्ने काढेगी। ना बेटी, तेरे तो छोरा ही होगा। हाँ। के गारंटी ले रही है? के गारंटी ले रही है? भीतर ते की जाणै है के तू? बूझे पाड़ै है। नाई आले, छोरा ही होगा। नाई आले बाल सै, जे इसके छोरी होगी तो इसने कौन सा ढक के धरेगी? इस गेल भी यो काम तैयार है। देखो जी, मैं ना लड़्या करती, भिड़्या करती, पर मेरे या चीज समझ में उस दिन आगी, जब मैंने खुद ने या चीज फील करी कि हाँ, मैं माँ बनूंगी, तो कल मेरी गेला भी इसा ही करेगी माँ। पर माँ, एक चीज बताऊं तन्ने, गलत तो ना बोलूं। तू खुद एक किसी की बेटी है, अगर वे तन्ने नू उठा के ना फेंक देवे बाहर, के करेगी? यो छोरा है, के कर रहा है? कौन से गढ़ जीत कर आया यो? 24 घंटे दारू में धुत रहवे है, कमा के खवाना चाहिए इसने। अरे या तो भला घरां की थी मड़ी, बोली कोनी। अरे इस बेवड़ा के, दारू पीएड़ा के डट जा है। ना तो तेरा छोरा गुण बसाण का कोनी, मिनटां में नाश होगा इस घर का, अगर मंजीता अपनी समझदारी ना दिखावे तो। मंजीता, चल बेटा, ले। ना चाचा, मंजीता किते कोन जावे। सही कहण लाग रहे हैं। सै तो आखिर में म्हारा ए खून, अर गलत मंजीता कोनी, मेरी माँ की सोच थी। वा तो है ही। थमने कदे नू ना सोची अक बेटा तो एक घर की इज्जत बनावे है, लेकिन बेटी, बेटी ने तो दो दो घर की इज्जत बनानी पड़े है, ना चाहते होड़ भी बनानी पड़े है। क्यों? जिस घर में पैदा होवेगी, उस घर में तो माँ बाप नू कहेंगे, बेटी, अदब तै रहा कर, तन्ने अगले घर जाना है, म्हारी इज्जत राखिए। सासरे चली जा है, जब उसकी नू बिरान माटी हो जा है, उड़ै वा नू सोचे है, अक जै मैं आड़े कोई कदम ठा लूं, मेरे माँ बाप की बेइज्जती होगी। आड़े तै इस घर तै मैं पां ठागी, तो पूरे गाम राम में इस घर की बेइज्जती होवेगी। मतलब, फिर भी कुछ समझ में नहीं आती माँ। बस निशा, और ताने ना देवे। बेटी, आगी म्हारे समझ में। हाँ। हाँ बेटा, कोई सी गलती नहीं होगी, वो पत्थर पड़ रहे थे मेरे दिमाग पर। अब पोता ये सब की निभा कर, तन्ने कित्ते कोन जाणा लाडो, तू आड़े रहोगी, अब मेरे धोरै रहोगी। हाँ। अर मैं मेरी पोती ने खूब सुथरे ढाळ रखूंगी। सोच लिए माँ, कदे इब भी ऊपरला मन तै ना दियो। भाई, सोच लिया। और भाभी, एक बात बता, तो सारे नू सोचे हम छोरे जामां, कल बहू कित तै आवैगी? सही कह। या तो दिमाग में सै कोनी ना, बेटा चाहिए, बेटे ते संसार चल जाएगा। पर माँ, आज तन्ने या गोदी में ली है, एक बात ने मन में धर लिए, जिस दिन भी तेरे प्रति या तेरा इसके प्रति मन बदल्या ना, उस दिन मैं अर मंजीता यो घर छोड़ के चले जावां। ना, ना। ना। और मेरी बेटी के सिर पै हाथ धरूं मैं, इब पाछै सारे बैल छोड़ दूंगा, दारू को भी हाथ कोन लगाऊंगा। मंजीता, उसका तो मन्ने माफ कर दिए, तेरे पायां पड़न लग रहा हूँ। के करण लाग रहे हो? मैं भगवान सूं जो तुम मेरे पायां पड़ो हो, अर तमने थारी गलती का पछतावा है, मेरी खातर इतना बहुत है। नू कह्या करै, गलत करण तै बड्डा गलती का पछतावा करणा होणा चाहिए। सही कहे। अर माँ, देख, अपणे घर लक्ष्मी आई है, अपणा पूरा परिवार एक हो गया। हाँ बेटा, छोरे आली लाड़ चाह करांगे, वही सत्संग जागरण अर सती भी लगवाऊंगी, अर जलवा दुखवाऊंगी बेटा, तेरे पीहर में फोन कर दिए। ठीक सै? थम ही कुण हो फोन करणी है, अगला ने सूचक की तैयारी कर राखी है। अच्छा है। हाँ। तू आराम कर ले, चल। ठीक है भाभी। अच्छा, मंजीता। नू कह्या करै, आँख खुल जा, जब सवेरा हुआ है, थारा कल लाग के ना, तो बहुत बढ़िया बात है। ठीक है। ठीक सै।